छत्तीसगढ़ी लोकगीत संगीत अउ आकर्षक लोक नृत्य हास्य कॉमेडी देखे बर आप मन लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदेही के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ संगे संग बेल बटन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि हमर वीडियो समय समय में आप ला देखे बर मिले। हेलो, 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 कइसे या? बने, बने या, बने, बने। हाँ, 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 हाँ। तेमे पढ़े ल जान, सोमनी। हाँ, हाँ, रेस टीप खेलन। जेकर ल पांव तेकर ल चिमट देंव। हाँ, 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 हाँ। एह खेलन रेस टीप त घंटा घंटा परसार ले नइ निकलन। हाँ। हाँ। अब तोला रोटी देंव, चीला देंव, फरा देंव, डबका देंव। हाँ, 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 हाँ। ते मोर ऊपर घोड़ा चढ़ा। मोर दिमाग खराब होत हे, महूँ चढ़ जांव। ए! जी, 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 जी। नमस्ते, नमस्ते सर। क्या नमस्ते कर रहे हो? नमस्ते। कहाँ कहाँ चढ़ उतर रहे हो? ओ भाई, पुचपुचाया सर। अरे वो पुचपुचाया तो पुचपुचाया, तुम क्यों पुचपुचाया? पुचपुचाहा नहीं तो। क्या मोबाइल में पुचुर पाचर कर रहे हो बे? नहीं सर, वो क्या है ना, मैं कलाकार हूँ ना सर। कलाकार हो? जी, जी, जी। क्या कलाकारी करते हो? वो कोरस डांस को मैं प्रैक्टिस करा रहा था लड़की को, इधर एक जने को, ऐसे कोरस वाला। तो कोरस में एक झन लगता है, ज्यादा आदमी लगता है रे? मेरा वो गुरुजी है ना। कौन? विलास रावत। अरे, तो बहुत पीछे हो गए तुम तो। जी, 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 जी। तो एक झने को लेके 12 बजे रात के नदिया तीर में कोरस करवाओगे? जी, वो क्या है, डांस है सर। हाँ। तो कुछ क्या अकेला जगह लगता है ना, तो मैं रात को ले गया, चलो तेरे को हम कोरस कराते हैं, ऐसे, ऐसे, ऐसे करके। बस इसी में तो कलाकार बदनाम है। कलाकारी में जा रहे हैं कि एक रात के लड़की को बैठा के कहीं कहीं ले जा रहे हैं। हम तो क्या बता रहे हैं सर अब। अच्छा, what is your name? My name is, I wishing you are a happy New Raipur. Is a Vivekananda festival. Is a हमर रायपुर गढ़बो, हमर छत्तीसगढ़ उघरा चैनल, नांगा बावा राजिम उघरा चैनल। ओहो, उसी को रायपुर छत्तीसगढ़ नहीं बता सकते? अच्छा। पानी कांजी भी है हमारे। आपके एरिया में पानी कांजी कैसा है? Water is the mooring is red घड़ा is जुड़ water. अच्छा। Is coverage area is बाहर is Gujarat is Porbandar is Sankra border. अरे यार, तो ये सांकरा है कि वो सांकरा है? अरे, सांकरा मितान महोत्सव हो रहा है। जी, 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 जी। ये सांकरा है कि वो सांकरा है? जी, हम तो वो सांकरा से ए सांकरा आए सर। अच्छा, अच्छा। जी, अच्छा। जी, जी, रामायण में आए हैं सर। अच्छा, रामायण में? जी, जी, मैं रामायण में पहला आथों सर, 24 गांव में। हैं? अतराब में 24 गांव में पहला आथों सर प्रतियोगिता में। तो मैं तो आज तक नहीं सुने हों रे, बड़े बड़े मानस मंडली मन हे, ते मन 24 गांव में 24 बार पहला नहीं आए हे, तोर मंडली कैसे पहला आगे? अभी तो हम ब्लॉक में जाबो सर रामायण में। हैं? ओकर बाद जिला में जाबो। अच्छा। ओकर बाद फिर जशपुर निकल जाबो 5 लाख के इनाम ले बर। अच्छा, तो ये ब्लॉक में भी आप पहला आए हो? जी, जी, जी। नहीं, पहला, यानी पहला जाते हैं सर, स्टार्टिंग के पहला। अच्छा, माने पहला मंच देथो? 24 गांव में पहला मी देथों सर, मी पहला। तो वही सो पहला पूछ रहा हूँ, मैं समझता प्रतियोगिता में पहला आता है क्या? जी, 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 कलाकारी सबके साथ किए सर हम। अच्छा, अच्छा। महादेव के साथ, रजनी रजक, प्रेम चंद्राकर, ये चंद्राकर, वो चंद्राकर, सब चंद्राकर, खदर मसर चंद्राकर। अच्छा, अच्छा, सबके साथ कलाकारी की हो? जी, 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 जी। अच्छा, अच्छा, तो 5 लाख के लिए तुम वो जशपुर जा रहे हो रामायण में? जी हाँ, जी हाँ। अच्छा, मान लो पहला नहीं आए तो क्या करोगे? आधा पाव पी लूंगा, सो जाऊंगा सर। हे! अरे का है सर? पूरा चौपाई को मुरियामेट कर दिए तुम तो। एक लाइन तुम्हारी जिंदगी में उतरा नहीं है और रामायण में जा रहे हो। दशरथ हमारा सगा है सर। हैं? जी जी। कैसे? अरे हमारा सगा है, हमारा सैलून है, हमारा मितान का सैलून है। अच्छा। तो मितान हमारा सगा है। हाँ। तो हमारा सगा है सर दशरथ जी। वो कहाँ लिखा है सगा तुम रामायण के चौपाई में? वेद व्यास विविध दशरथ नाऊ। हैं? दशरथ हमर सगा है, राम हमर भांचा है। अच्छा। तेकरे सेती ओकर दाढ़ी मेछा नी बाढ़े रहा है। वाह, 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 वाह। अरे वो तुलसीदास जी अलग भाव से चौपाई लिखा है, वो नाऊ नहीं है दशरथ। जी, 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 जी। इसको समझने की कोशिश करो। अब हम कलाकार हैं सर, कलाकारी में हमको समझ नहीं आया इनाम के चक्कर में। अच्छा, अच्छा। अब क्या है, मितान पीता है, मैं तो पीता नहीं हूँ। हाँ। अब क्या है, मितान के लिए ढार देता हूँ गिलास में। अच्छा। और मितान कहीं चला गया जतर खतर। हाँ। तो मितान को मैं चलाता हूँ, मितान के सम्मान करता हूँ। अच्छा। तो ओतके देर में मितान ला काम आ जाता हूँ, मैं पी देता हूँ ओला। अच्छा, मितान के नाम से आप समर्पण हो। मैं पीता हूँ ओला। बाकी मैं ह नी पियों। अच्छा, मितान ह पीथे। मितान ह पीथे। अच्छा, ते पी के चितान पर जाथस। मैं मितान के सम्मान करथों गा। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बता, खेती बाड़ी कतका है तुम्हार? मोर 9 एकड़ 15 डिसमिल। हैं? 9 एकड़ 15 डिसमिल। 9 एकड़ 15 डिसमिल। कोटवार हूँ ना गांव का। अच्छा, माने गांव वाला मन दे हे तोला 9 एकड़? जी, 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 9 एकड़ 15 डिसमिल। देख लो न जमीन को, देख लो। अच्छा, ये वाला है क्या? नहीं, वो तो मसानगंज। हैं? ओकर वो पार ल देखना। अच्छा, इधर में? हाँ, कौहा वार। वो? जहां तक नजर जाथे, वहां तक देखना का। अच्छा, ये भुड़ुर दिख रहा है उसके ऊपर? हाँ, तेका, वो तो मसानगंज इहाँ की इतना सुंदर। हाँ। कि देखबे तोला ऐसे लगही। हाँ। कि पहली मर जाओं तब घर जाओं। अरे यार। देख प्लाट ला। अच्छा, ओकर ओ पार वाले हरे का? हाँ, तेकर ओ पार। हाँ। 15 डिसमिल जमीन हे, ते मोर हे। हैं? अच्छा, बड़े किसान हो तहू मन ह। हाँ, हाँ। का बोथो एमे? अउ 9 एकड़ जो बोले हो ना, हाँ, हाँ। वो मोर नौ लड़का हे। हैं? वो नौ लड़का मोर 9 एकड़ हे। अच्छा, एक एक लड़का एक एक एकड़ के समान है। हाँ, अउ 15 डिसमिल ह घास हे। अच्छा। त मैं कोतवाल ओला बो सकथों। मने तब भूमिहीन कृषि फार्म सांकरा बंगला। अच्छा, माने 15 डिसमिल मिले हे तोला? जी, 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 जी। त ओमे का बोथो 15 डिसमिल में? मोला गांव वाले कहाथे। हाँ। मितान समिति वाले मन हा आथे जाथे गा हमर इहाँ। अच्छा। त ओ मन कथे कि मितान वाले मन आही। हाँ। त चाह पानी कहाँ पीही? हाँ। तेकर ले ते चाय पत्ती बो दे। हैं? त मैं गेंव दुकान। हाँ। 10 रुपया के टाटा टी लाएंव। अच्छा। लाएंव, खेत में छीतेंव, बनगांव हो गे, बने बन, बने बन, बने बन। ओहो, चाय पत्ती हमर छत्तीसगढ़ में नहीं होय रे, असम में होथे। त असम में होथे, असम में होथे, त छत्तीसगढ़ में कब होही? बात करे तक। अच्छा, ओमे खातू कचरा का डारथो? ओमे मैं हा अभी ओला चरावत हों गाय मन ला। अच्छा। ओकर से घी वी नहीं होइस त घी ले हों। हाँ। एक पाव घी ले हों। अच्छा। 3 महीना हो गे। पूराथे? पूराथे, पूराथे। त कइसे खाथो घी ल रे? ओला घी ला ढकना में ढारथों। हाँ। अउ भात साग माड़े रहिथे ना। हाँ। तेक में ऐसे अगरबत्ती काड़ी ल बोरथों। हाँ। अउ दार में घुमा देथों। अउ हमर ससुरार में नांदगांव महादेव मन हमर सारा मन ह। हाँ, हाँ। ओ मन तो 4 साल हो गे, एक पाव हे, एके संग ले रहेन। अरे बाप रे, 4 साल हो गे? हाँ। त ओ मन कइसे खात होही घी ल रे? ओ मन बस बाटल से ढारथे ढकना में। हाँ। अउ दार में, दार रहिथे नी थारी में। हाँ। तेक ढकना ले कइसे घुमा देथे, अउ ओकर बाद फेर डार देथे, अउ कस देथे। अरे मने ओमन खाबे नहीं करे, सूंघ के काम चला। तीन पीढ़ी तक पूरे ओमन ला, काबर संस्कारधानी ना नांदगांव। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बढ़िया, बढ़िया। त अभी का बोत हो 15 डिसमिल में? मोला इहाँ के समिति सेवक मन बोलत हे। हाँ। अउ ये रजनी रजक कथे, "अरे बेटा, बार बार तेह का खेती करथस रे?" हाँ। त सोयाबीन बो देते कथे। अच्छा। त मैं गेंव दुकान। गे। एक बोरा सोयाबीन लाएंव बरी। हाँ। अउ पानी छीतेंव, पानी डारेंव ओमे। हाँ। अउ बरी ल छीतेंव, अउ फूल गे। रात भर बोरबे त बरी फूलही, नहीं त का होही? अब मोर दिमाग खराब हो गे। अब का बोत हस? अब मैं धनिया बो दूं। हैं? अरे भइया, ते धनिया मत बो, अंडा बो। हाँ। आंगनबाड़ी मन में कुपोषित लइका मन ला दे के काम आही। हाँ। हाँ, ओला बो। मैं कुकुर कस स्कूल मन में घूमों अउ कोनो नाइनटीन क्वाइंटीन में चल देंव ते अंडच के पुरतन हो गे। पप्पू का अंडा फूट गे, गे साले मर गे। तेरे कहाँ के। प्राण छूट गे अंडा के मारे पप्पू के, त का काम के। ओहो। चल।